ये सखी बुलेटवा वाला साइकिलवा में ठोक देले बा। डीजे अमित तिवारी अपहर। कॉलेज कर जात रहनी साइकिल पछाड़ के, बुलेट वाला मरल सहरन भीरी हमरा साट के, भीरी हमरा साट के। कॉलेज कर जात रहनी साइकिल पछाड़ के, बुलेट वाला मरल सहरन भीरी हमरा साट के। दिल धड़कावत रहुए पीछा उकारत रहुए, दिल धड़कावत रहुए पीछा उकारत रहुए। साखी धाके नोच देले बा। ए साखी बुलेटवा वाला साइकिलवा में ठोक देले बाबा। ए साखी बुलेटवा वाला साइकिलवा में ठोक देले बा। डीजे अमित तिवारी अपहर। ठोक देले बा, ठोक देले बा, ठोक देले बा। राइटर राजेश बाबू करेले बाकवासी, रोडवा पे चली लेता करेला बदमाशी, करेला बदमाशी। राइटर राजेश बाबू करेले बाकवासी, रोडवा पे चली लेता करेला बदमाशी। चंदन हलचल रहुए बड़का बाबाल रहुए, चंदन हलचल रहुए बड़का बाबाल रहुए। चोटी धक नोच देले बा। ए साखी बुलेटवा वाला साइकिलवा में ठोक देले बा। ये साखी बुलेटवा वाला साइकिलवा में ठोक देले बा। जिधर हम जाई उधर सबके हु राखे निधर, जिधर हम जाई उधर सबके हु राखे निधर। सखियो बलोच देले बा। ए सखी बुलेटवा वाला साइकिलवा में ठोक देले बाबा। ए सखी बुलेटवा वाला साइकिलवा में ठोक देले बा। आरुषि रिकॉर्डिंग स्टूडियो सूरत गुजरात।